नाश्ता पानी के बाद पहुंच गलिए लड़की के घरे, क्या कि लड़की परछे के एगो विध होवे विधान होवे। देखो परछा उरछा गलथिन, लड़की बेचारी जा रही अब जयमाला के तैयारी करथिन और हम सब एने लग गलियो आग तापे ले। खानवा बनले नहीं, आग छू लगल हले खूब। हमें मुकेश सर, श्याम सर, सुरेंद्र सर, प्रमोद सर सब मिलके भर रात आग तपलियो। की करियो, कखने जयमाला होतो की होतो ओकर बादे ने घरे। मुकेश सर देखो कैसे लजा रही, हमर फोटो नहीं घींचो, तो खिंचेबे कैलखी। यदि दिखाना जरूरी है, देखलखिन है बेचारी, गाड़ी चला के ले गलखिन है हमर सबके। अब देखो जयमाला स्टेज पर लड़की के चढ़ावल जा रहे, लड़का हाथ पकड़ के ऊपर घींच रखिन है। ये फैशन चल गए। फोटोग्राफर से सब तबाह लियो, एकदम इतना तंग कैल को फोटो खींचे में। और उनकर दोस्त लोग, लड़का के दोस्त लोग खूब इंजॉय कैल को। गामा वाला औरतिया कैसन कैसन गीत गैलथिन ने, ओहो सुन ले हो।